संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, सुत उठ के, मुंह धो के, ब्रश करके हमन आगे न अपन बाहरा खेत। तो राहेर लगाए बर आए हन हमन ह, मोर बुआ भी साथ में आए हैं। वैसे तो मैं जा बोले हन ओला, लेकिन फिर भी जहाँ बोलिस चलो घूमे असन, थोड़ा से तो लगाना हे, अइसे करके आगे हन। रोटी वोटी भी धरे हन साथ में हमन ह। अब ये दे करंज के पेड़ हे पास। बुआ मन के रेंगई चलत हे, अपन अपन जूती ला हाथ म धरे, काबर कि लेटा पकड़त हे अब्बड़। अउ मैं भी अपन चप्पल ला हाथ में धर ले हूँ, मन आगे आगे जात हे तो वीडियो बनइया मैं हूँ। अउ इमन ला कहिबे तो बनाए नहीं, त मही ह कइसनो कर करके बनात हूँ अपन पकड़ पकड़ के वीडियो ला। वैसे थोड़ा बहुत हेल्प मोला पापा कर देथे। अउ पूरा सामान ला धर के जात हे मन ह, मैं मोबाइल धरे हूँ, वीडियो करत जात हूँ। अउ वो दे करंज पेड़ वाले हमर खेत हे, हमन पहुँचने ही वाला हन। वैसे हमरे खेत भर म हवय करंज पेड़, ऐसी बात नहीं, अउ भी दूसर के खेत म भी हवय, लेकिन हमर खेत के ह बड़े हे। ए दे अम्मा अउ बुआ पहिनत हे शर्ट ला, एकदम तैयारी चलत हे एकर मन के काम करे बर। अउ ए दे हमर खेत के धान देख सकत ह, ए मेर 2 एकड़ हे हमर, अउ ओती बर हवय बोर ह। मोर बर भी रखा। काला? कलारी कोकड़ा बड़े हंसिया लगे। कलारी कोकड़ा बड़े हंसिया। कथो संगवारी हो, इखर लगई तो चालू हो गे। वाह दे बुआ हा, ए दे मोर अम्मा। ए बहुत कमाथे ना, एकदम कमैलिन हे। जितना हाथ चलथे ना, उतना अम्मा के जुबान भी चलथे बढ़िया। ए दे मोर बुआ कोहड़िया गाँव के हरे बिचारी, हो बहुत कमाथे, बहुत कमाथे, एकदम कमैलिन हे इमन सब के सब। अब मोर जांगर ह कम चलथे, मुँह थोकन ज्यादा चलथे। राहेर के झिल्ली उंडिस त जी धक ले होगिस, राहेर गंवा तो नहीं के गारी खा जाहूं नहीं तो कहिके। त संगवारी हो, हमर मन के काम जोरों शोरों से चलत हे। वैसे तो हमन ह हल्टिंग रोज खेत नइ जान, मतलब कि लइका मन ह, घर के अम्मा पापा मन तो जाथे, लेकिन ज्यादा काम रहिथे झिका तानी, तो हमू मन भी जाथन काम करे बर साथ में। ऊपर मेड़ म लगाना हे, धन नहीं एकर? लगाना है। पहली मेड़ ला देख, पहली पार ला बरोबर होती बल माटी। कल हमर मन के पंडवानी हवय नवापारा, करमसेन, बेमेतरा जिला में। अउ आज मोर रियाज वाले मन भी आही, तो मैं नहाए धोए तो नहीं हूँ, बस इसने काम चलत हे मोर। घर जाके नहाहूँ धोहूँ, फिर रियाज करहूँ। संगवारी हो, हमर एक ठन मेड़ कंप्लीट हो गे हे, मैं आप मन ला दिखावत हूँ। हमन आ गेन दूसरा मेड़ में, ओ करंज पेड़ से हमन चालू करे रहे हन। वाह, दे में ले ओ पेड़ दिखत, तेन में ले चालू करे रहे हन। ए दे, सेरू तक आके खड़े हेवय। वैसे हमन एला पाले नइ हन, लेकिन खाना दे देथन त हमरे इहाँ रहिथे, दुआरी मेर सोथे ओहा। अउ हमन जेती जाथन तेती पीछे पीछे जाथे। अम्मा के काम चलत हे, ओ खड़े खड़े देखत हे। ए दे केकरा रेंगत संगवारी हो, ए दे, ए दे, ए दे, ए दे, अपन बिला म जात हे। एक ठो केकरा तो मर गे हे। वो मेरन माटी चघाए हन, त आसो भर लगा लन, पउर बर फेर लगा दिही। कहाँ गे लक्ष्मीन हो? वो नहीं आवा खेत। दुकान देखत होही अपन ह वो। तिहार में ढंग ढंग रहे नहीं, सावन सुरतार मिलथे। ये दे कोंटा के माटी हमरो चघाए के लेके रहिस हे। सुरतार मिलथे ऐसे। सावन सोमवारी मानथे तब कोनो सावन, कोनो सोमवार के मनथे, कोनो सोमवार के नहीं मानथे। त संगवारी हो, हमर तीन ठन मेड़ ह कंप्लीट हो गे। अब हमन आ गेन चौथा मेड़ म। हाँ, बनात हव, बनात हव, बनात। है, कुछ नहीं होय। मोबाइल म रही हो, काय होही? तो सिंघौरी में वायरल हो जाते हो। हमन ह अपन पारू लगावत हन, अउ इमन ह ओमकार के राहेर लगइया ए। ओकर बर लगावत हे भाई, देख ले रहा, ओकर राहेर ज्यादा होही, हमर राहेर। आय म पता चलही का। बाढ़ही राहेर ह त। हालांकि हमर घर दुर्गेश लाली चुराली लाए ला हे, बड़े बड़े दिखत। हमर घर रहिस हे अइसने बीजा बड़े बड़े। दे देबे तभी। अभी बाँचे हे देबे वो। बलदम दे देबे दाई, फोकट म नइ। सब सकला गे हन, उहू पार के लगइया, इहू पार के लगइया, त बढ़िया लगत हे, गोठ बात होवत होवत लगात हन। समय पता नइ चलत हे, कखन तीन ठन मेड़ ला लगा रहे। सही बात हे, ज्यादा पब्लिक रहिबे ना त पता नइ चले समय ह। पहुंच गए सांगवारी में। हैं? सांगवारी में पहुंच गए। सब बने बने वा? सब बने बने। तुम्हारी इतमान ला हो रहा, पार दे है सी। संगवारी हो, ए दे बरी सब्जी, अउ ए दे रोटी। मोर भाभी बनाए हे सब्जी ला, रोटी ल भी वही बनाए हे बुग्गू के लेगे बर, तो हमन भी लाए हन। हव, भाभी बहुत अच्छा सब्जी बनाथे बिचारी ह। अउ पापा ए दे काम करत हे, अउ मोला भूख लगत हे, मैं खाए बर बैठ गे हूँ। सोयाबीन के बरी, पोच्ची बरी, कोन कोन ला पसंद हे आप मन बताहू जरूर। त संगवारी हो, ये दे अम्मा अउ बुआ भी बैठे हे। अम्मा बिस्किट खाथे, बुआ ह रोटी खाथे, अउ पापा ह काम करत हे ओती बर, वो नइ खांव कहाथे। वो ह नहाए बिना खाबे नइ करे। वैसे घर में रहिथन त हमन नहा खाथन, लेकिन खेत आयन सुबह जल्दी जल्दी, तेकर कारण नइ नहायन। ये दे हमर खेत, आप मन देख सकत हव, हमन ह दोनों खेत में राहेर लगा डरे हन, अउ पापा के बूता बाढ़े हे। अउ राहेर लगाए के बाद में हमन रोटी खाथन, फिर घर जाबो, अइसे करके। अउ काबर कि टाइम भी हो गे हे, 12 बज गे हे। अउ घर में रहिबे त तो 8 बजे खा लेथन। अउ देखत हव हमर गोड़ मन चिखला गे हे, तेला काबर खेत आबे त तो चिखलाबे करथे भाई। अउ ए दे जावत हन हमन ह घर, काबर कि हमर मन के दोनों खेत के राहेर ह लग गे हे। अउ मेर हमर खेत 2 एकड़ हे, तो दोनों एकड़ में लगा डरे हन। ए गातापार रद्दा थान खमरिया जाए के रोड हरे, तो वहाँ हमन बढ़िया लगा डरे हन राहेर ला। अउ फसल अच्छा होना चाहिए तो कहिथन, अउ देखो भगवान ऊपर हे वो ह, है ना। अउ दवाई गोटी डारे बर सकबो, बाकी तो भगवान के मर्जी हे, होना नहीं होना ह। ए खेत वाले ह तो ध्यान नहीं दे, इसे लागत हे, काबर एकदम पानी भरे भरे अउ बन कचरा अब्बड़ हे अउ धान मन घलो कम जामे। तो संगवारी हो, हमर मन के यात्रा हो गे शुरू। अब हमन घर जाथन, हमर पूरा राहेर लग गे हेवय अउ पीछे डहार ले मोर अम्मा अउ बुआ भी आवत हेवय। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए घर। ए दे अम्मा, ओ दे बुआ आवत हे। ए दे हमर घर।